ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य केदारनाथ महामंडलेश्वर गीतापीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभागवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद द्वारका शास्त्री जी महाराज और व्यास पीठ पर विराजमान 1008 श्री श्री राजेश्वरानंद जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन श्री महेश्वरी देवी जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन श्रीमद् भगवत के प्रवक्ता श्री श्याम सुंदर जी महाराज और हमारे जग के आचार्य परम पूज्य श्री ऋषभ जी महाराज और संगीत वृंद और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले उन्नै पुत्तर ब्याहेआ, जेह्ड़ी नूंह आई, ओह् बड़ी धर्मात्मा। कल सनाया ना, कोई झुंड सुलक्खना, कोई खुंड सुलक्खना। झुंड सुलक्खना, ओह् जेह्ड़ी देवी ब्होई दी आई ना, ओह्दी अप्सरा दी नूंह आई ना, ओह् बड़ी धर्मात्मा। जिसलै आई ते पैह्ले दिन सारें कन्नै बाकफी करांदे, "तेरी सस्स ऐ, एह् दादी सस्स ऐ।" नूंह गै फड़ियै लेई गेई जाइयै, "तेरी दादी सस्स ऐ।" दिक्खेआ उन्नै, उसी कोई 2 किलो सुन्ना पाए दा। ओह् पता ऐ बुड्ढी ने सुन्ना केह्ड़े कन्नै लेई जाना ऐ, सुन्ने कन्नै केह् बनना ऐ। मां गी कोई रुट्टी पुच्छै, दवा तां ते गल्ल ऐ, सुन्ना ते कपड़े इत्थै रेही जाने। ओह् ते उसी बी पता अफसर गी, बे लुआई गै लैने ना मगरा, रुट्टी देनी औखी ऐ, सुन्ना पाना सौखा। कोई 5-4 दिन लंघे, ओह् कुड़ी रुट्टी लेइयै गेई ते मां स्टोरै बिच ऐ, दादी सस्स। रुट्टी दित्ती उसी ते उसी आखन लगी दादी सस्सू गी, "एह् दादू मां, तूं अंदर की निं औंदी?" उन्नै आखेआ, "आपे बच्चू, तूं नमीं नमीं ब्होई दी आई ऐ, आपे तुगी पता लग्गी जाग।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मिगी लाबी च औने दी इजाजत नेईं, मिगी झिड़कां पौंदियां लाबी च जान।" उन्नै आखेआ, "की, तूं केह् अपराध कीता?" उन्नै आखेआ, "अपराध में एह् कीता, में बुड्ढी होई गेई।" उन्नै आखेआ, "बुड्ढी होई गेई ते फिर केह् होई गेआ, सारे होना ऐ।" उन्नै आखेआ, "भाई, मिगी नेईं अंदर औन दिंदे।" ते उन्नै आखेआ, "एह् घैंटी कनेही रक्खी दी खट्टै थल्लै?" उन्नै आखेआ, "रक्खी दी, दित्ती दी नूंहां ने, भुक्ख लग्गै ते घैंटी बजानी ते नौकरा हत्थ रुट्टी भेज देनी। जेह्ड़ी जनानी रक्खी दी कम्म करने गी दो त्रै, ओह् रुट्टी देना।" उन्नै आखेआ, "हून में आई गेई आं, तूं निं चांह्दा। में सुने दा बजुर्गें दी सेवा करनी चाहिदी ऐ। मां, तूं चिंता निं कर, में मगरा खांग, पैह्लें तुगी रुट्टी देइयै।" रोज उन्नै सवेला रुट्टी देनी मां गी, कन्नै दबाना, कन्नै रुट्टी देनी दादी सस्सू गी। दादी सस्सू गी बड़ी खुश, बड़ी मन गै मन उसी शीशां देऐ ते एह् कुड़ी बड़ी चंगी। 2 दिन लंघे ते त्रिये दिन नूंहां गी पता लग्गा, ओह् आखन लगी, "कुड़े, हून बुड्ढी ने घैंटी निं बजाई कल्ला दी।" ते नूंह् बोली, आखन लगी, "घैंटी कैह्ली बजानी ऐ उन्नै, में रुट्टी खलाई आई दी उसी, घैंटी लेई आई दी ऐ।" उन्नै आखेआ, "कुत्थै घैंटी?" उन्नै आखेआ, "ओह् ट्रैका च पाई दी।" उन्नै आखेआ, "कैह्दे लेई?" उन्नै आखेआ, "कल गी हून तूं बी बुड्ढे होना ते तुगी बी में स्टोरै च लाना, ते एह् घैंटी में मुल्लें थोड़े लैनी ऐ, इ'यै जेही घैंटी तेरा हत्थ फड़कानी, तूं बी जिसलै ठड़कागी ते रुट्टी थ्होग।" समझ आई, सारी समझ लग्गी। "पुत्तर, तुम्हें मिगी स्टोरै च लाना ऐ?" उन्नै आखेआ, "लाना नेईं, तूं अपनी सस्सू गी लाए दा ऐ ते तूं मेरी सस्स, मिम्मी लाना जिसलै तूं बुड्ढी होगी।" फिर घबराई, फिर आखन लगी, "पुत्तर, में अपनी सस्सू दी सेवा करनी ऐ, तूं मेरी करगी?" उन्नै आखेआ, "में दिक्खङ, जे तूं करगी ते में तेरी करङ।" उस्सै बेल्लै गेई, जाइयै पैरें पेई, सस्सू गी अंदर लेई आई लाबी दे, "अज्ज कोला लग्गियै में तेरी सेवा करङ। में गलतफैमी बिच ही, सारे बच्चे जेह्ड़ा किश दिखदे न, उ'ऐ किश करदे न। अज्ज अस नेईं माऊ बब्बा दी सेवा करगे ते साढ़े आह्ले साढ़ी बड़ी करगे।" इस वास्तै सज्जनो, सारे सत्संग सुनना चाहिदा ऐ, माता पिता दी सेवा करनी चाहिदी ऐ, स्त्रियें अपने धर्म दा पालन करना चाहिदा ऐ, सवेरै स्नान करियै अपने पति दे, सस्सू सौह्रे दे चरणें हत्थ लाना चाहिदा ऐ। मेरियां भैनां, माता, हत्थ खड़ा करो, किन्नियां अपने पति दे चरणें हत्थ लांदियां बडलै? सारियां लांदियां, इक बी निं हत्थ करै। माता सती अनसुईया ने पतिव्रता धर्म दे पालन कन्नै शिव जी, विष्णु, ब्रह्मा गी छोटे छोटे बालके बनाए। केह्ड़ा धर्म हा? पतिव्रता धर्म। छोटे छोटे बच्चे बनाइयै पालन च खड़ाई ओड़ेआ, पुत्तर बनाई ओड़ेआ शिव जी, विष्णु, ब्रह्मा। इन्नी शक्ति ऐ पतिव्रता धर्म दे पालन च। राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता, एक सतबंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। जिन्ने मर्जी मंदर जाओ, जे कर्म करो कबत्ते, ते मंदर भी पार नहीं जे लांदा। सत्संग सारी उम्र सुनदे रवो, जे अमल नहीं करो, ते बनदा कक्ख नहीं। धर्म दा पालन करो। कश्मीर दे पंडित आए, उसलै तेग बहादुर जी नौमें बादशाह उं'दे कोल आए, "धर्म रक्षा करो, औरंगजेब सानू मारा करदा, जां मुसलमान होई जाओ।" ते गुरु गोबिंद सिंह बोले, "पुत्तर।" महाराज दे आखन लगे, "इसलै कुर्बानी दी लोड़ ऐ, शहीदी दी लोड़ ऐ, कौन देऐ?" उ'नें आखेआ, "जे तेग बहादुर प्राण देऐ ते तां गल्ल बनदी ऐ, नेईं मन्नना इस गल्ल गी।" गुरु तेग बहादुर जी ने धर्म दी खातर अपना शीश दित्ता। और गुरु गोबिंद सिंह ने अपने चारे पुत्तर परिवार गै बारी ओड़ेआ धर्म दी खातर। ते अग्गूं बंद करी ओड़ेआ, ऐसा कोई गुरु नहीं होना। गुरु परंपरा बंद करी ओड़ी, अग्गूं कोई गुरु नहीं होग, 11वां गुरु ग्रंथ साहब होग, अग्गें कोई गुरु नहीं। धर्म दी खातर, धर्म गै बंदे गी पार लांदा। धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्तै अपने धर्म दा पालन करना। चलो जे अग्गें नेईं लांदियां, कल्ला कोला शुरू करी लैओ। सवेरै स्नान करियै पति दे चरणें हत्थ लाना, मत्था टेकना, अपने सस्सू सौह्रे गी मत्था टेकना। और जिस दिन कोई माड़ा जेहा मान मटाओ भी होंदा, दो घड़े भी गंडियाली च टकरांदे न, जेह्ड़े ज्ञानी लोक न, ओह् बल्लें बल्लें लड़दे न, कोई सुनी निं लै। जेह्ड़े अवज्ञानी न, ओह् इन्ने जोरै दे लड़दे न, पूरा पिंड सुनदा। फर्क किन्ना होंदा? ज्ञानी बोलै बी ना कुतै ते बल्लें बोलदे। इस करियै जिस दिन माड़ा जेहा कुतै मान मटाओ होऐ, एह् निं आखना अज्ज निं मोए दे पैरें पौने। उस दिन गुस्से च औना, मनै गी समझाना ते दौड़ियै जाइयै पेई जाना। ओह् बी आखेआ कि वाकई इसी ज्ञान होए दा, सत्संग सुनने दा असर होए दा ऐ। जा भली लोकें मंदर जा कर, सत्संग जा कर, सुना कर। कर लैगियां ओह् कल्ला कोला शुरू। में पुच्छी लैना कल बंदे गी भी पेन पैरे कोई, नेईं ते सत्संग सुनने दा केह् फायदा? में सारा उपदेश जित्थै जित्थै सत्संग करना ऐ, एह् परंपरा बनाई ओड़ी दी ऐ और सारियां पौंदियां। किन्ना बंदे दा हौसला बधदा, मेरे घर आह्ली गी ज्ञान होई गेदा। शर्म पैह्लें इक दो दिन औनी ऐ, केह् कोई कम्म ते माड़ा है नेईं, शर्म बी कैह्दी ऐ? सस्सू सौह्रे दे, घरै आह्ले दे चरण वंदना करनी कोई माड़ी गल्ल ऐ? इ'यां सत्संग सुनने दा केह् फायदा जे धर्म दा पालन नेईं? धर्म प्रेमी बंधुओ, जिन्ना अमल बिच है ना ज्ञान, इन्ना इल्म बिच नेईं। चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण पढ़ी लै कोई, जे अमल नेईं करै ते कुसै लेखै नेईं। पूड़ियां पकाई पकाई अंदर भरी ओड़े, जे खा नेईं ते भुक्ख नेईं चुकदी। जे अमल नेईं करै ते परमात्मा नेईं मिलदा। छड़े भजन पर परमात्मा नेईं खुश होंदा, अमल पर खुश होंदा। परमात्मा पढ़े दा नेईं दिखदा, अनपढ़ नेईं दिखदा। छोटा जेहा दृष्टांत दिन्ना। इक ग्रां हा, उत्थै इक म्हीने दी कथा रक्खी दी पंडत ने, धर्मे म्हीने। सारियां सुनन जंदियां, इक सिद्धी सारी ओह् बचारी नेईं जंदी। इक दिन ओह् आखन लगियां, "कुड़े, तूं कदें कथा सुनन नेईं गेई, 15 दिन होई गे कथा बैठे दे।" ओह् बी उस दिन चली गेई। पंता ने प्रसंग आखेआ, पंता ने आखेआ, "जेह्ड़ी स्त्री अपने पति दी जूठी रुट्टी खा, उसी भगवान कृष्ण दे दर्शन होंदे।" उन्नै सुनेआ, उन्नै आखेआ, "जे घर आह्ले दी जूठी रुट्टी खाद्धे ते परमात्मा मिली जंदा ऐ, ते सारी रात इत्थै ठंडू च कैह्ली बेही रौह्ना?" ओह् उट्ठी ते उठी गेई। सवेरा होआ, उन्नै जल लेआ हत्था पर ते प्रतिज्ञा कीती कि में अज्ज कोला लग्गियै अपने पति दी जूठी रुट्टी खानी, जे बधाग ते खानी, नेईं ते नेईं खानी। भगवान गी मिलना। घर आह्ले गी रुट्टी पाई दित्ती, उन्नै सारी खाई ओड़ी ते ओह् भुक्खी रेही। तरकालें पाई दित्ती, तरकालें बी उन्नै सारी खाई ओड़ी, फिर भुक्खी रेही। दूए दिन उन्नै 20 फुलके छड्डे ओह्दे अग्गें, उन्नै 20 गै खाई ओड़े। उन्नै निं खाद्धे, भगवान कृष्ण ने खाद्धे। भगवान कृष्ण ने आखेआ, "दो चार फाके लोआओ, एह् बी मेरी खलासी छड्डी ओड़े। जेह्ड़े मरने दी बाजी लांदे न, में उं'दा गुलाम होई जन्ना, मिगी दर्शन देने पौंदे न। एह् बी इसी दो त्रै दिन फाके लग्गन, आपे एह् बी खाई लैंदी ऐ।" ओह्दे घर आह्ले दे बिच खरै भगवान कृष्ण बड़ी गेआ, उन्न 20 फुलके छड्डे, उन्न 20 गै खाई। 5 दिन लंघी गे, उन्नै फुलका बधाया नेईं ते उन्नै खाद्धा नेईं। फिर आखदे न, कोई दान करे सज्जे हत्थै कन्नै, खब्बे हत्थै नेईं पता लग्गै ते दान ओह् होंदा। जेह्ड़ा बर्त रक्खियै बड़ा गाना, "में बर्त रक्खे दा, बर्त रक्खे दा", फलादेश करी जंदा। कम्म ते अस उ'ऐ करने आं। जे कोई आखै, "लै पानी पी लै", ते आखने, "साढ़ा मंगलवार आह्ला बर्त ऐ।" उन्न कदूं सिर फूकेआ, तुगी पुच्छेआ उन्नै, "तूं बर्त रक्खे दा?" आपे गांदा, "मेरा बर्त ऐ मंगलवार आह्ला, में बर्त बी रक्खना।" दान करना ते बख्यान नेईं करना। पर अस ऐसा नेईं करदे। असें 10 रपेऽ चाढ़ने होन ना, फिर इ'यां मुट्ठी च घोटियै बल्ले जे धरी ओड़ने आं। ते जे 100 आह्ला चाढ़ना होऐ, करियै सिद्धा नोट, जोता पर पंज बारी फेरना, सारें गी दस्सना, फिर धरना। बख्यान ज्यादा करना, कुतै इन्ना फलादेश घटी जंदा, इन्ना फल निं मिलदा। ओह् निं नांऽ लैंदी ऐ भी, "महाराज, तुस रुट्टी बधाओ ते में खानी ऐ, में कथा सुनी दी ऐ।" ना, ओह् निं सनांदी। दिन सत्त लंघी गे, अन्ना दा कीड़ा होंदा इंसान। पैह्ले जमाने बिच प्राण कैह्दे च हे? हड्डियें च। एह् शरीर गली सड़ी जंदा हा, हड्डियें बिच्चा राम राम दी आवाज औंदी रौंह्दी। जेह्ड़े संत तपस्या करदे हे, बर्मियां जम्मी जंदियां। कलयुग दे बिच प्राण कैह्दे च न? अन्नै च। जे 20, 22 दिन, 25 दिन नेईं खाओ ते राम नाम सच्च। सत्ते अट्ठे दिनें ओह्दे आखै नेईं बलोऐ ते नेईं चलन होऐ, ते आखै भगवान कृष्ण गी दिक्खना हा, हून मरी भामें जांग, हून लब्भना कि नेईं लब्भना, खट्टा पेई गेई। नेईं चलन होऐ, पेई गेई खट्टा, कम्म होना ते कुतै रेहा, बलोऐ गै नेईं। घर आह्ले गी फिकर लग्गी गेआ, उन्नै आखेआ मरी जंदी ऐ, केह् होई गेआ इसी? घर आह्ला कुसै वैद कोल गेआ, डाक्टर कोल। रस्ते बिच भगवान कृष्ण आखन लगा, "एह् मरी जंदी, मेरा नांऽ चढ़ियै हून लब्भने पौना।" अद्धी ते मरी गेदी ऐ, ओह्दा अग्गें बलोआ दा नेईं। भगवान कृष्ण वैद बनेआ, ब्राह्मण बनेआ, झोली मूंढै पाई, दवाइयां पाइयां, इट्ट रोड़ा कट्ठा करियै पाई लेआ। भगवान कृष्ण ओह्दे घर आह्ले गी मिलेआ, "भले लोका, कुत्थै जा रहा है?" उन्नै आखेआ, "यार, घर आह्ली बमार होई, डाक्टर कोल जा रहा, कुसै वैद कोल।" आखन लगा, "मिगी लेई चल।" आखन लगा, "तूं बी चंगा स्याना होगा, तुगी कोई गाहक निं लब्भा दा होना जेह्ड़ा आपे जा में।" भगवान ने आखेआ, "निं, मिगी लेंदा लभदा।" उन्नै आखेआ, "में मुफ्त इलाज करना, पैसा कोई निं लैंदा।" फिर लालच आई, आखेआ, "चलो, अज्ज मुफ्त आह्ला लेई जन्ने आं, नेईं रमान औग ते कल होर कुसै कोल जागे।" भगवान गी आखन लगा, "चल फिर मेरे कन्नै।" भगवान बोलेआ, भगवान कृष्ण ब्राह्मण बने दा आखदा ऐ, "भले लोका, तेरे घर आह्ली बमार कदूं दी ऐ, पता कोई कि'यां बमार होई?" उन्नै आखेआ, "पता ऐ।" "कि'यां बमार होई?" उन्नै आखेआ, "कदें निं सत्संग सुनन गेई, इक्कै दिन गेई ते उस दिनै दी रौंह्दी रौंह्दी रेही गेई, जां उत्थै कुसै किश करी ओड़ेआ, नजर लग्गी गेई, एह् निं मिगी पता। जेह्ड़ा उसी रोग लग्गा सत्संग बिच्चा लग्गा। 8 दिन होआ, अज्ज 10 दिन सत्संग गेदे, अट्ठे दस्सें दिनें दी गै बल्ले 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 रौंह्दी रौंह्दी खट्टा पेई।" भगवान बोलेआ, मुस्कराया, आखा, "भले लोका, में डाक्टर बी होंदा गा, वैद बी होंदा गा, जे नेईं सत्संग दा रोग लग्गे। सत्संग दा रोग कुसै गी लग्गना, तुसें बी निं लग्गना।" रोग लग्गै सत्संग बिच्चा ते भगवान औंदा इलाज करने वास्तै, पर लगदा कुसै? आखन लगा, "अच्छा।" भगवान कृष्ण चली गेआ ओह्दे कन्नै, जाइयै दिक्खेआ, आखा दा, "भाई, नेर ने पेट दुआ निं देनी, पैह्लें इसी किश खला।" रुट्टी बनाई, दाल चौल बनाए, उन्नै आखेआ, "तूं एह्दा पति, पैह्लें तूं खा, पति दा कम्म ऐ पैह्लें खानी।" आखन लगा, "ठीक ऐ।" दाल चौल पाए थाली च, खान लगा, दो चार ग्राह मारे ते छोड़ी बैठा। आखन लगा, "अज्ज 8 दिन होआ ऐ, मड़ा तूं 20-20, 30-30 फुलके बी खाई ओड़े ते हून तेरे कशा चौल की निं खलोए?" ओह् बोलेआ, आखा, "तूं ज्योतिशी ऐं जां वैद ऐं? तुगी कि'यां पता में 20-20 फुलके खाद्धे?" उन्नै आखेआ, "मिगी पता ऐ, खाद्धे नेईं खाद्धे?" उन्नै आखेआ, "खाद्धे, मिगी भुक्ख गै नेईं चुकदी, जिन्ने छोड़ने सारे खाने, में 30-30 फुलके बी खाई ओड़े।" उन्नै आखेआ, "हून की निं खलोए? तूं दो ग्राह चौलें दे मारे छोड़ी बैठा ऐं।" फिर उसी गुस्सा चढ़ेआ, आखन लगा, "तूं गल्लां बड़ियां करा दा वैद, जिसलै परमात्मा कुसै गी चिंता पांदा ऐ ते कुसै आखै बी निं खलोंदा। मेरे घरै आह्ली मरै करदी ऐ, मेरे आखै रुट्टी खलोआ दी ऐ, कदें तेरे बी घरै आह्ली इस्सै चाल्ली मरा दी होऐ ते तेरे आखै बी निं खलोऐ।" भगवान कृष्ण ने गुस्सा निं कीता, मुस्कराया, आखन लगा, "सच्च आखा।" भगवान जिसलै कुसै गी चिंता पाई ओड़दा ते नेईं खलोंदी रुट्टी। सुखै दी सारी उम्र लंघी जंदी, दुखै दी इक रात बनदी। उन्नै आखेआ, "फिर पा दो चिमचे एह्दे मुंहै दे बिच, में दोआई देआं।" जिसलै उन्नै दो चिमचे दाल चौल पाए, पानी पाया मुंहै च, ते भगवान कृष्ण ओह्दे पैरें आह्ली बक्खी होइयै उसी हत्थ कीता, दिव्य दृष्टि दित्ती कि इ'नें चर्म चक्षुएं कन्नै अस भगवान दे दर्शन नेईं करी सकदे, की के ओह्दा तेज नेईं सैह्न करी सकदे। भगवान अपनी दिव्य दृष्टि दिंदा ऐ, जेह्दे कन्नै भगवान दे दर्शन करी सकदे, ओह्दा तेज बड़ा। भगवान ने हत्थ खड़ा कीता, ब्राह्मण बने दे कीता, भगवान नेईं, है गै भगवान कृष्ण हा, अपनी दृष्टि दित्ती, भगवान दे हत्था चा लाइट निकली, ओह्दे शीश बिच समाई ओह्दे, ते उन्नै अक्खां खोह्लियां ते भगवान कृष्ण सामनै खड़ोते दा दर्शन करा। उसी वैद लब्भा दा घर आह्ले गी, उसी भगवान कृष्ण बंसरी समेत, मुकुट समेत भगवान कृष्ण लब्भा दा ऐ। उट्ठियै बेही गेई, अक्खें च प्रेम दे आंसू आई गे, प्रेम दे आंसू आइयै रोन लगी, "भगवान, 8 दिन दे बिच में तुसें पाई तेरे दर्शन।" भगवान कृष्ण बोलेआ, आखन लगा, "मिगी पाई गै उ'ऐ सकदा जेह्ड़ा प्राणें दी बाजी ला, तूं मरने दी बाजी लाई ते मिगी औने पेई गे। मंग, केह् चाहिदा तुगी?" उन्नै आखेआ, "मिगी कुछ नेईं चाहिदा।" मरियै ऋषि महात्मा जंगलें च 20-20 साल, 40-40, 100-100 साल तपस्या कर, तेरी इक झलक निं पौंदी। मी 8 दिनें दे बिच तुसेंगी पाई, में निं चाहिदा किश। कोई धियां पुत्तर, कोई धन दौलत, कोई मिगी अभिलाषा नेईं। सज्जनो, कोई एह् चीज हैनी मंगदा भगवान कोला, मिगी तू चाहिदा ऐ। इक अर्जुन ने मंगेआ ते भगवान कृष्ण बोलेआ, इक तू मंगेआ। अज्ज गै इत्थै भगवान कृष्ण प्रकट होई जा, मंगो जो किश मंगना ऐ। अरे सुट्ट 2 करोड़ रपेआ, भगवान गी केह् करना तुसें? कोई मंगदा भगवान गी? उन्नै आखेआ, "तथास्तु, मंग जो मंगना ऐ।" उन्नै आखेआ, "दो टैम मेरा घर औना, में अपने हत्थें तुसेंगी रुट्टी खलां, भोग लां।" वरदान देई ओड़ेआ देवी आओ। बड़ी खुश। दूए दिन चौका फेरेआ, चौकी डाही, फुलके बनाए, सब्जी बनाई ते भगवान गी याद कीता। भगवान झट्ट आई गेआ, बालियै अपने हत्थें खलाई। लंघी गेआ म्हीना, 2 म्हीने, बड़ी खुश कि मेरी ते मुक्ति जींदे गै होई गेई, भगवान कन्नै रोज बवा दियां, रोज करा दियां। इक दिन घरै आह्ला हल बाहियै आया ते ओह् खट्टा पर लम्मा पेआ, थक्के दा, ते आखन लगा, "पानी पलायां।" उन्न उखली च मांह् पाए ते मांह् छड़ा दी ही। आखन लगी, "अच्छा।" उन्नै आखेआ, "हे भगवान कृष्ण, मेरा मोला उप्पर गै रवै, थल्लै निं डिग्गै, मेरे पति गी त्रेह् लग्गी, में पानी पलाई आवां।" मोला खड़ोता रेहा जित्थै छड्डेआ, ओह् निं जमीन पर डिग्गा। ओह् दो त्रै जनियां उत्थै बैठी दियां हियां, म्हल्ले दियां, ओह् दिक्खा दियां हियां। उन्नै पानी पलाया, मुड़ी लेई पेई मांह् छड़न। उन्नै आखेआ, "कुड़े, तेरे च शक्ति कुत्थुं आई इन्नी? भजन तुगी कोई निं औंदा, मंदर तू कदें निं गेई, एह् मोला कि'यां खड़ोई रेहा हवा बिच, थल्लै निं डिग्गेआ?" उ'न्नै आखेआ, "गेई दी ऐ ही इक दिन सुनन सत्संग, मिगी सब कुछ सत्संग बिच्चा प्राप्त होआ।" उ'न्नै आखेआ, "सच्च आखा नी?" उ'न्नै आखेआ, ओह् आखन लगियां, "चलो चलचै, अस बी ट्राई करने आं घर।" उं'दे त्र'ऊं च'ऊं दे बिच इक थोह्ड़ी सिद्धी ही, जेह्ड़ियां चलाक हियां, ओह् आखन लगियां, "केह् पता मौला नेईं खड़ोऐ।" ओह् सिद्धी आखन लगी, "चल, तेरे घर चलने आं, तूं चल घर।" जाई बड़े, इक दे घर चली गेइयां, ओह्दे घरै आह्ला ताश खेढा दा कुतै हट्टी। उ'न्नै जाइयै आखेआ, "जा पापे, अपनी स्थिति आह्न। केह् करना?" उ'न्नै आखेआ, "कम्म आपे में दस्सी लैनी आं।" जागत गेआ, "पापा, मम्मी सद्दा दी।" उ'न्नै आखेआ, "केह् करना?" उ'न्नै आखेआ, "कम्मा दा पता उसी गै।" आया, उ'न्नै आखेआ, "केह् गल्ल ऐ?" उ'न्नै आखेआ, "मोया, गल्ल कोई निं, खट्टा पर लम्मा पौ ते पानी मंग।" मी लगी मां शर्म। उ'न्नै आखेआ, "मिगी त्रेह् गै निं।" ते उ'न्नै आखेआ, "नेईं पियां मोया, मंग ते सेही।" ओह् खट्टा पर लम्मा पेआ, आखन लगा, "पानी पलायां।" ते ओह् आखा दी, "हे भगवान कृष्ण, इन्ने सोह्ने तेरे भजन गानी आं, मेरी बाज बी किन्नी सुरीली ऐ, पूरा म्हीना तेरी नंगे प्रभात फेरी बी कड्ढी, मेरे पति गी त्रेह् लग्गी ऐ ते मौला हवा च खड़ोई र'वै, में पानी पलाई आवां, मौला थल्लै डिग्गी पवै।" भगवान कृष्ण आखा दा, "अज्ज गै पति गी पति आखेआ, नेईं ते मोआ गै आखदी रेही, इक दिनै कन्नै गल्ल नेईं बनदी।" मौला फिर थल्लै डिग्गी पवै। त्रै चार बारी जिसलै मौला डिग्गेआ ते घरै आह्ला आखा, "तूं ड्रामा केह् करा दी ऐं?" उ'न्नै आखेआ, "मोया, उ'ऐ मौला उसी बगौंटा मारेआ, मोया, फलाने दे घरै आह्ले ने पानी मंगेआ, मौला खड़ोई रेहा, तूं पानी मंगा ते मौला की निं खड़ोआ दा? कसूर मेरा निं ऐ, कसूर तेरा।" आखा, "मिगी अग्गें पता, मौला ते खड़ोंदा ऐ, कोई परिश्रम करै, भगवान कन्नै प्रीति ला, सत पर चलै। भगवान साढ़ी आवाज पर, साढ़ियें गल्लें पर खुश नहीं होंदा, साढ़े कर्में पर खुश होंदा ऐ।" क्या त्याग पर बोला दा? त्याग एह्दे बिच है नहीं है। त्याग इक किस्म दा नहीं है, इक त्याग है कुछ नहीं लैना। परमात्मा ने सबर दित्ते दा रोज, उसी इ'यै शिक्षा, कुछ नहीं लैना। इक त्याग ऐ, जि'यां ब्राह्मण ने, संत ने जेह्ड़ा किश कुसै दित्तेआ, ओह् लेई लैना, ओह् बी त्याग ऐ। मुल्ल निं पाना, कथा दा मुल्ल निं पाना। परमात्मा मुल्लें नेईं बिकदा, परमात्मा प्रेम दा भुक्खा ऐ। संत ने ते इं'दा है कु'न ऐ? सारा परिवार, सारा देश इं'दा परिवार। अपने ते धियें पुत्तरें वास्तै ते किश नहीं करा दे। इस करियै इ'नेंगी परमात्मा ने छूट दित्ती दी कि जो किश कोई दिंदा ऐ, ओह् लेई लैओ, और ओह् लैगे ओ ते तुस बी जा करगे, ओह्दे अग्गें दक्षिणा देगे ओ। दक्षिणा लैनी ते दक्षिणा देनी, ओह् बी त्याग। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाले कृष्ण लाल की जय। मिगी मनै च आवा दा राधा कृष्ण दा मंदर ऐ ते थोह्ड़ा जेहा इक कृष्ण दा प्रसंग होर सनाई ओड़ना। इ'यां ते अवतार भगवान दे बड़े होए, 24 अवतार होए, मुख्य अवतार दो गै होए, इक भगवान राम और इक भगवान कृष्ण। भगवान राम होए जेह्ड़े तृतीया युग बिच, एह् पुरुषोत्तम मर्यादा राम होए, मर्यादा स्थापत कीती। ते भगवान कृष्ण कैह्दे अवतार होए? प्रेम दे अवतार होए, प्रेम बिच पाई जा सकदे। माता रुक्मणी दे घर पुत्तर होया, पैह्ला पुत्तर होया प्रद्युम्न। ते भगवान कृष्ण प्रेम गी सिद्ध करने वास्तै लीला रचदे न। देव ऋषि नारद गी भेजेआ, "मेरा घर पुत्तर होया ऐ, जा रुक्मणी कोला बधाई लेई आ।" बधाई दा तरीका जेह्ड़ा समझाया, ओह् बड़ा नराला समझाया, "तूं वचन लेई लैयां ते मिगी मंगी लैयां।" रुक्मणी कोल गेआ, जाइयै आखदा, "माता, तेरे घर पुत्तर होया, बधाई दे।" उन्नै आखेआ, "देव ऋषि नारद, मैं बड़ी खुश आं, मंग जो मंगना ऐ।" उन्नै आखेआ, "माता, जो किश मंगेंग देगी?" उन्नै आखेआ, उन्नै आखेआ, "वचन दे।" उन्नै आखेआ, "वचन दित्ते।" उन्नै आखेआ, "मिगी ओह् चीज चाहिदी जेह्ड़ी दुनिया च सारें कोला ज्यादा प्रेम, जेह्दे कन्नै तूं प्रेम करनी ऐ, जेह्दे कन्नै तूं प्रेम करनी ऐ।" उन्नै आखेआ, "ओह् ते मेरा पति ऐ कृष्ण।" उन्नै आखेआ, "बस उ'ऐ देई ओड़।" रुक्मणी आखन लगी, "एह्दे बदले च किश मंगी लै।" उन्नै आखेआ, "माता, तूं वचन दित्ते दा ऐ, जो मंगना मंग। मी उ'ऐ चीज मंगी ऐ जेह्दे कन्नै तूं दुनिया च ज्यादा प्रेम करनी, मिगी ओह् चीज देई ओड़। तूं जे नेईं कृष्ण कन्नै प्रेम करदी ते नेईं दे।" रुक्मणी ने आखेआ, "भला फसाया ऐ इन्नै। मी पति सुआ होर कुसै नै प्रेम नेईं करदी, प्रेम बिच इन्न फसाई लेआ, ते जे कृष्ण गी देई ओड़ेआ, ओह् मिगी केह् आखग? वचन दित्ते दे हे।" रुक्मणी ने संकल्प लेआ, पानी लेआ, देव ऋषि नारद ने संकल्प पढ़ेआ ते उन्नै कृष्ण उसी देई। इन्ने चिरे भगवान कृष्ण आई गे, लीला रची दी ही उ'नें, ओह् आई गे। आखा, "देव ऋषि नारद, केह् करा दे, केह् गल्ल होई, बधाई थ्होई निं?" उन्नै आखेआ, "थ्होई गेई ऐ।" "केह् बधाई दित्ती?" उन्नै आखेआ, "बस तुगी देई ओड़ेआ ऐ, पुत्तर होआ ते घरै आह्ले गी दान देई ओड़ेआ। तूं मेरे कन्नै चल, एह् लै फड़ मेरी वीणा, हून जित्थै में आखग उत्थै तूं बजा।" भगवान कृष्ण आखदे, "चल।" माता रुक्मणी रोन लगी, आखन लगी, "देव ऋषि नारद, कुसै चाल्ली मेरा पति मिगी देई ओड़, दुनिया मिगी केह् आखग, पुत्तर होआ ते घरै आह्ले गी दान देई ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "माता, कि'यां देआं? इसी कौन दिंदा? भगवान गी कोई दिंदा हत्थ आए दा चढ़े दा? मी कि'यां देई ओड़ां?" उन्नै आखेआ, "होर जेह्ड़ा किश लैना ऐ, जिन्ना धन दौलत, जो सुन्ना चांदी तुगी चाहिदा, जिन्ना बेशुमार तूं लेई लै, मिगी तोलियै देई ओड़ कृष्ण।" उन्नै आखेआ, "भगवान गी कोई तोली निं सकदा।" उन्नै आखेआ, "मेरे कोल इन्ना सुन्ना ऐ, में भगवान गी तोलियै तूं मिगी देई ओड़।" उन्नै आखेआ, "तोली लै, तोलदा ते देई ओड़ना।" कंडा लाया ते रुक्मणी ने सोचेआ, "हून नेईं छड्डना, हून में तोली लैना।" भगवान कृष्ण मन्नी गेआ, इक बक्खी पलड़े च अपना आप गै बेही गेआ। रुक्मणी लगी सुन्ना पान, मंगी मंगियै सारियें रानियें दा तरले करी करियै सारा सुन्ना पलड़े च बाड़ेआ। भगवान कृष्ण रुआर बनी गेआ। फिर रुक्मणी रोन लगी। फिर देव ऋषि नारद आखदा ऐ, "माता, भगवान गी कोई तोली नहीं सकदा, कोई मुल्ल नहीं पाई सकदा, तेरी गलतफहमी ऐ, तू नहीं इसी मेरे कोला खरीदी सकदी।" इन्ने चिरे च भगवान दी लीला ही, राधा आई उद्धर। राधा ने आखेआ रुक्मणी गी, "भैने, केह् करा दी?" उन्नै आखेआ, "भगवान कृष्ण गी देई बैठी आं में दान, हून इसी वायदा कीता देव ऋषि नारद ने, भाई तोलियै में तुगी बापस।" उन्नै आखेआ, "वायदा कीता ऐ?" उन्नै आखेआ, "हां।" उन्नै आखेआ, "हून तूं मेरी लाज रक्ख, जे कोई चारा ऐ ते मिगी सना।" उन्नै आखेआ, "ऐ, लुआई लै सुन्ना सारा, मी तोलनी ऐ।" देव ऋषि नारद आखन लगा, "तूं बी तोलियै दिक्खी लै।" उन्नै आखेआ, "भाई सुन्ना लुआई ओड़ो सारा, मी अपना समान पाना।" देव ऋषि नारद आखा, "तेरे कोल है की ऐ?" राधा ने सुन्ना सन्ना नहीं पाना। उन्नै आखेआ, "मी तोली लैनी ऐ अपने स्हाब कन्नै, तूं इसी लुआई।" सुन्ना लुआई ओड़ेआ ते भगवान कृष्ण पलड़े पर बैठे दा। राधा ने तुलसी दा इक पत्तर लेआ, तुलसी। उन्नै आखेआ, "हे भगवान कृष्ण, मेरे कोल सुन्ना नहीं ऐ, ना में तुगी तोली सकदी। जे मेरा प्रेम सच्चा तेरे कन्नै ऐ ते मेरी लाज रक्खेआं, जे सच्चा प्रेम ऐ, इस पत्तरा कोला बी हौला होई जाएआं ते मेरा पलड़ा थल्लै बेही जा ते उप्पर चकोई जाएआं, मेरी लाज रक्खेआं।" उन्नै पत्तर इ'यां सुट्टेआ, भगवान कृष्ण दा पलड़ा खड़ा होई गेआ, पत्तरा आह्ला पासा थल्ला होई गेआ। राधा ने लुआई लेआ, ओह् प्रेम दे अवतार हे। राधा ने कृष्ण गी लेआ, माता रुक्मणी गी दित्ता। भगवान प्रेम दे अवतार न, मुल्ले नहीं बिकदे, धन दौलत कन्नै, पैसे कन्नै कोई नहीं खरीदी सकदा। तां दे बड़े बड़े लाले खरीदी लैन गरीबें दी ते बेची। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय। मेरी प्रार्थना है कि इ'नें लफ्जें ने वाणी विश्राम दे, प्रार्थना करना कि स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट दास जनों के अवगुण मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख पथगामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो हरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयालु, किन विध मिलूं कृपालु, तुमको मैं उपनी। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। शारदा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुसी त्रैलोकपति, स्वामी तुसी त्रैलोकपति। कृपा करके लीजो, महिमा करके बख्शो, चरण कमल भक्ति। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। पार ब्रह्म जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा जस गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पाओ। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो। गंगे माता की जय हो। जगदम्बे माता की जय हो। सर्व संतों की जय हो। सर्व भक्तों की जय हो। राधे श्याम की जय हो। सीताराम की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। महागणेश की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। कुल देवता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। भारत माता की जय हो। सच्चे सनातन धर्म की जय हो। नारा जय जय श्री राधे श्याम। नारा वीर बजरंगी। हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति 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 ओम।